तिलका में जो जरूर पहुंचे चुमावन में गावल जला हने चाची उची बैठल बा लोग सुन ले हो खब जा चाहे रोगा सब गावत हो खब जा कि चुम चुम चुमावही आमा सुहागिन शिवा शंकर हरि चुम चुम चुमावही आमा सुहागिन शिवा शंकर हरि चुम चामे दिहालिया सीसा दिया सुबारा लाखवरी चुम चामे दिहालिया सीसा दिया सुबारा लाखवरी। लेकिन जब हमने की यहाँ भसुर असार चाहे समधी आवेले त गावल जला कि भैया भैया विष्णु भी आई कि बड़ की थ्रेसर हिया मंगल की जोन कहल जाला कि बड़ की थ्रेसर हिया आ छोटा की मशीन हो जमीन छोड़ के उड़ातिया जमीन छोड़ के उड़ातिया आ सारावा के बहिन हो जमीन छोड़ के उड़ातिया सारावा के बहिन हो जमीन छोड़ के बड़ की थ्रेसर हिया बड़ की थ्रेसर हिया छोटा की मशीन हो जमीन छोड़ के उड़ातिया। हमने की यहाँ भोजपुरी में हित कहल जाला हितवा के बहिन हो जमीन छोड़ के उड़ातिया बहिन हो जमीन छोड़ के उड़ातिया। अब देखिए गुरहाथी होला के बाद में जब चावल हाथ में दिहल जला छीटे खाती त गावल जला कि छत देनी चढ़ावे के त फाक गइल भसुरा। मतलब समझ जे कि कितना उ भसुर पेटू रहन कि उनका एक मुट्ठी चाउर भी हाथ में न रहल कि छत देनी चढ़ावे के त फाक गइल भसुरा। अरे ऐसन सुंदर गौरा के अरे ऐसन सुंदर गौरा के छू छू नर मिलल भसुरा ऐसन सुंदर गौरा के छू छू नर मिलल भसुरा ऐसन सुंदर गौरा के अछत देनी चढ़ावे के त फाक गइल भसुरा। अछत देनी चढ़ावे के त फाक गइल भसुरा ऐसन सुंदर गौरा के छू छू नर मिलल भसुरा ऐसन सुंदर गौरा के छू छू नर मिलल भसुरा ऐसन सुंदर गौरा के